सत्तमा अयं च निकृतः पुत्रेण दारिर्भृत्यै सभुज्जितः स्वाहा स्वजनेन च सन्त्यक्तस्तेषु हार्दे तथाप्यते एवमेष यथाहं च व्याव्याप्यत्यन्तदोषितो स्वाहा दृष्टदोषेऽपि विषये मम त्वापृष्टमानसो तत्किमेष न महाभागा यनमोहो ज्ञानिनोरपि स्वाहा नमस्य च भवत्येषा एकाङ्गस्य मूढता स्वाहा ऋषिर्वाच स्वाहा ज्ञानमस्ति समस्तस्य झन्तेर्विषयभूषः स्वाहा विषयश्च महाभागा व्यापितैवं पृथक् जीवान्धाः प्राणिनः केचि यात्राबन्धास्तथा परे स्वाहा केचिज्जीवा तथा रात्रो प्राणिनस्तुल्यदृष्टयः ज्ञानियो मनुजाः सत्यं किन्तु ते न केवलं स्वाहा यतो हि ज्ञानिनः सर्वे पशुपक्षी मृगादयः जानन्ता तन्मनुष्याणां यत्तेषां मृगपक्षिणां स्वाहा मनुष्याणां यत्तेषां तुल्यमन्यत्तथोभयोः जानीते सति पश्चैतान् पतङ्गान् च वचंससो स्वाहा करमोक्षाद्धृतान् मोहात् पीड्यमानान् भिक्षुरात् मानुषा मनुजव्याघ्रा साभिलाषाः सुतान् प्रति स्वाहा लोभात्या प्रत्युपकाराय न निवेतान् किं न पश्यसे तथापि ममता वर्ते मोहवर्ते निपातिताः स्वाहा महामाया प्रभावेण संसारस्थितिकारिणा तन्नात्र विस्मयः कार्ये योगनिद्रा जगत्पते स्वाहा महामाया हरश्चैषा तया सम्मोह्यते जगत् ज्ञानिनामपि चेतांसि देवी भगवती सा स्वाहा बलादाकृष्य मोहाय महामाया प्रयच्छते तया विसृजते विश्वं जगदेतच्चराचरं स्वाहा सैषा प्रसन्ना वरदा नृणां भवति मोक्षये सा विद्या परमा मूर्तिः हेतुभूता सनातनी स्वाहा संसारबन्धहेतुश्च सैव सर्वेश्वरेश्वरी स्वाहा राजवाच स्वाहा भगवन् काहिता देवी महामायेति यां भवान् स्वाहा ब्रवीति कथमुपपन्ना सा कर्मास्याश्च किङ्कृत यत्प्रभावाच सा देवी यत्स्वरूपा योगभवा स्वाहा तत्सर्वं श्रोतुमिच्छामि तत्तु ब्रह्मविदं वद स्वाहा ऋषिर्वाच स्वाहा नित्यैव सा जगन्मूर्तिस्तया सर्वमिदं ततं स्वाहा तथापि तत्समुदपत्तिर्बहुधा श्रूयतां मम देवानां कार्यसिद्ध्यर्थ मा विरभवति सा यदा स्वाहा कुतपन्नेति तदा लोके सा नित्याप्यभिधीयते योगनिन्द्राङ्गिधा विष्णुर्जगते कारणवीकृते स्वाहा आश्चर्यसे समभजत् कल्पान्ते भगवान् प्रभु तदा द्वासुरर्घोरौ विख्यातौ मधुकैटभौ